उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली आज के प्रमुख समाचार देखबोन। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ समेत 13 राज्य के राज्यपाल मन ला बदल दे हे। विश्वभूषण हरिश्चंद्र ह छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल होही। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के राज्यपाल समेत 12 राज्य के राज्यपाल मन ला बदल दे हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल रहइया सुश्री अनुसुईया उइके ला अब मणिपुर के राज्यपाल बनाए गे हे। उहें, आंध्र प्रदेश के रहवइया विश्वभूषण हरिचंदन ला छत्तीसगढ़ के राज्यपाल बनाए गे हे। नवा राज्यपाल ह जनसंघ समेत भारतीय जनता पार्टी के दूसर संगठन ले जुड़े रहिन हे और लंबा समय ले ए दल म अपन सेवा देवत रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आज प्रेस वार्ता लेके कांग्रेस सरकार ऊपर करिन टारगेट किलिंग के आरोप। 5 फरवरी ले 10 फरवरी के बीच म चार झन भाजपा के कार्यकर्ता मन के होए मौत। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह आज रायपुर म प्रेस कॉन्फ्रेंस म कहिन कि कांग्रेस डहार ले भाजपा कार्यकर्ता मन ल हटाए बर राजनीतिक षड्यंत्र के सहारा ले जात हे। पत्रकार मन ले गोठबात करत अरुण साव ह कहिन कि पाछू दिन म कांग्रेस के साजिश के कारण भाजपा के चार कार्यकर्ता मन के हत्या होइस हे। बस्तर क्षेत्र में भाजपा कार्यकर्ता के हत्या होए ले उहां के कार्यकर्ता मन में निराशा के माहौल हे। फेर अवइया चुनाव ले पहिली भाजपा ये सब कार्यकर्ता मन के हौसला और उम्मीद ल बढ़ाए म कोनो कसर नइ छोड़ही। अरुण साव ह यहू कहिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल डहार ले राज्यपाल अनुसुईया उइके के खिलाफ कतकोन घांव अइसन प्रतिक्रिया करे गे रिहिस हे, जेखर ले उनकर अपमान घलो हो सकत रिहिस हे। ये सब कथन अउ टिप्पणी बर मुख्यमंत्री ला राज्यपाल ले माफी मांगना चाही। एक आदिवासी समाज की बेटी राज्यपाल जैसे संवैधानिक पद पर छत्तीसगढ़ की जनता की सेवा कर रही थी। राजभवन को आम जनता के लिए उन्होंने खोला था, आम जनता की फरियाद सुनकर काम कर रही थी। भूपेश बघेल जी ने लगातार एक आदिवासी समाज की बेटी जो राज्यपाल हैं, उनके खिलाफ लगातार उन्होंने अनेक प्रकार की बातें कही। यदि पीड़ा है भूपेश बघेल जी को, तो उनसे माफी मांगना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandesh, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. एती भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ महामंत्री ओपी चौधरी ह उतलंघा न्यूज ला अपन शुभकामना दीन। मैं उतलंघा चैनल के जम्मो संगवारी मन ला बहुत बधाई और शुभकामना देत हूं। निश्चित रूप से छत्तीसगढ़ के जनता के आवाज बन के, छत्तीसगढ़िया मन के आवाज बन के ये काम करही और चौथा स्तंभ के प्रभावी जवाबदारी के निर्वहन हमर चैनल के माध्यम से होही। मैं बहुत बधाई और शुभकामना देत हूं। उतलंघा एक नया चैनल और एक वेब पोर्टल लॉन्च किया गया है, उसके लिए मैं पूरी टीम को बहुत बहुत बधाई और शुभकामना देता हूं कि आपका चैनल, आपका पोर्टल नई ऊंचाइयों को प्राप्त करे। मेरी हार्दिक शुभकामनाएं। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा 14 अउ 15 फरवरी के राज्य के दौरा म आवत हे। सैलजा ह कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के तैयारी ला देखे बर अउ पदाधिकारी मन संग बैठक लीही। प्रदेश म अवइया चुनाव ला देखत कांग्रेस के तैयारी अभी ले शुरू हो गे हे। ए तैयारी के सिलसिला म प्रदेश कांग्रेस प्रभारी कुमारी सैलजा ह अवइया 14 अउ 15 फरवरी के छत्तीसगढ़ के दौरा करही। ए दौरा म कुमारी सैलजा ह पार्टी के राष्ट्रीय अधिवेशन के तैयारी के जायजा घलो लिही अउ पार्टी के बड़े नेता अउ पदाधिकारी मन संग बैठका लिही। कुमारी सैलजा ह मुख्यमंत्री के साथ बैठका के संगे संग दूसर मुद्दा ऊपर घलो चर्चा करइया हे। अइसे बताय गे हे कि कुमारी सैलजा के संग पार्टी के राष्ट्रीय नेता मन के अउ आय के भी संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा news. Sor Sandesh, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. प्रदेश के सहायक शिक्षक मन के आंदोलन आज भी जारी हे। ये शिक्षक मन वेतन विसंगति ल दूर करे के मांग करत हे। प्रदेश के सहायक शिक्षक मन वेतन विसंगति दूर करे के मांग ल लेके अपन हड़ताल जारी रखे हवंय। पाछू दिने शुरू करे गे अनिश्चितकालीन हड़ताल म राज्य के दूसर-दूसर जिला के शिक्षक मन घलो शामिल होवत हें। ए शिक्षक मन के कहना हे कि पाछू महीना म कतकोन घांव शिक्षा विभाग के अधिकारी मन ल अपन मांग ल लेके ज्ञापन दे गे रिहिस हे, फेर राज्य सरकार डहार ले कोनो कार्रवाई नइ होइस, त ओमन मन ल आंदोलन करे बर मजबूर होना पड़त हे। सहायक शिक्षक मन के कहना हे कि रायपुर के संगे संग दूसरा जिला अउ ब्लॉक मुख्यालय में घलो उहां के शिक्षक मन अइसने आंदोलन करत हे। सरकार जो है वादा करती है, वादा करके मुकर जाती है, तो हमें जो है, जो 4 साल पूरा हो गया है सरकार का, ये अंतिम बजट है, अंतिम साल है और हम विगत 4 सालों से लड़ाई लड़ रहे हैं। वर्तमान सरकार द्वारा हमारे पंडाल में विगत जुलाई 18 में जो है पंडाल में आकर के हमको समर्थन दिया गया, वादा किया गया और जन घोषणा पत्र में भी वादा किया गया कि हमारी जब सरकार आएगी तो हम वेतन विसंगति दूर करेंगे। वर्ग 1 और 2 को लाभ हुआ है संविलियन से, वर्ग 3 के साथ धोखा हुआ है और हमारी सरकार आएगी तो तुरंत हम जो है आप लोगों की वेतन विसंगति दूर कर देंगे। लेकिन आज 4 साल हो गया, भूपेश बघेल सरकार द्वारा हमको आश्वासन के सिवाय कुछ भी नहीं मिला। 4 साल पहले जो हमसे वादा किया था और उन्होंने इस चीज़ को स्वीकार किया था कि जब हम लोगों की संविलियन हुआ है तो हम लोगों के संविलियन में वर्ग 1 और 2 का जो वेतन गणना है वो सही है, लेकिन वर्ग 3 सहायक शिक्षकों की वेतन गणना में त्रुटि है। इस चीज़ को उस समय उन्होंने स्वीकार किया था और अपने घोषणा पत्र में कहा था कि हमें इस त्रुटि को दूर करके, हमें वेतन विसंगति दूर करके हमें सही जो हमारा वेतनमान है वो निर्धारण करेंगे। परंतु 4 वर्ष बीत गए, पर अभी तक मुख्यमंत्री जी को हमारे वो घोषणा पत्र को याद दिलाना पड़ रहा है। बार बार हम लोगों को हड़ताल करके उन्हें याद दिलाना पड़ रहा है कि आपने जो वादा किया है वो वादा निभाइए। जेखर ले राज्य सरकार ऊपर दबाव बनाए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांकेर जिला म छोटा बिठिया के जंगल म काली रात के मुठभेड़ होए हे। ये खबर मिले हे। पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा बताइन कि मुठभेड़ म पांच झन नक्सली मन घायल होए हे। कांकेर जिला के छोटे बेठिया क्षेत्र म पुलिस अउ माओवादी मन के बीच म मुठभेड़ होए के खबर मिले हे। कांकेर के पुलिस अधीक्षक शलभ कुमार सिन्हा ह बताइन हे कि सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, अउ राज्य पुलिस के संयुक्त दल ह काली रात किन छोटे बेठिया के जंगल म तलाशी अभियान म निकले हुए रिहिस हे। छोटे बेठिया थाना क्षेत्र अंतर्गत आलदंड के जंगल पहाड़ियों में सूचना ये मिली थी कि कुछ अज्ञात माओवादी वहाँ पे कैंप किए हुए हैं और लगातार उस एरिया में जो अभी धरना प्रदर्शन हो रहा है, उसमें भी लोगों के ऊपर दबाव बनाकर उनको भेजा जा रहा था। साथ साथ क्योंकि टीसी उसी का समय है, तो कुछ स्ट्रैटेजी वहाँ पे सुरक्षा बलों को नुकसान पहुँचाने के लिए स्ट्रैटेजी बना रहे थे। तो इसी कड़ी में हम लोगों ने अपने डीआरजी और बीएसएफ की एक कंबाइंड पार्टी को ऑपरेशन के लिए निकाला था और ऑपरेशन के दौरान आज सुबह 10 बजे लगभग पार्टियों के साथ में नक्सलियों की मुठभेड़ हुई। जैसे ही जंगल पहाड़ी की तरफ हमारी सुरक्षा बलों की पार्टियां सर्चिंग के लिए बढ़ रही थी, तो नक्सलियों की तरफ से काफ़ी हेवी फायर आया है और उसके जवाब में सुरक्षा बलों ने भी जवाबी कार्रवाई की और लगभग 1 घंटे की मुठभेड़ के बाद में नक्सली जो है वो जंगल की आड़ लेकर के जगह से, मौके से फरार हो गए हैं। मौके पे कैंप का सामान मिला है। अभी क्योंकि पार्टियां लौटी नहीं हैं, तो पूरा विस्तृत जो जानकारी है वो लौटने के बाद ही दिया जा पाएगा। तभी वहां मौजूद नक्सली मन सुरक्षा जवान ऊपर फायरिंग शुरू कर दिन। एखर जवाबी गोलीबारी म पुलिस डहार ले घलो माओवादी मन के मुकाबला करे गिस, जेमा पांच झन माओवादी मन के घायल होके सूचना मिले हे। सूचना जो सुरक्षा बलों द्वारा दी गई है और जो टेलटेल साइन्स हमको मिले हैं मुठभेड़ स्थल से, ऐसा समझ में आ रहा है कि चार से पांच नक्सली घायल हुए हैं और साथ साथ जो उनके सीनियर लीडर्स हैं, उनको भी इन्होंने देखा है कि उनके साथी साथ में उठा कर ले जा रहे थे, तो ऐसी संभावना है चार पांच नक्सलियों के घायल होने की। ए मुठभेड़ के बाद जवान मन के मदद बर जिला पुलिस के अतिरिक्त बल ल घलो उहां भेजे गे हे। पुलिस अधीक्षक ह बताइन हे कि मुठभेड़ के स्थान ले जवान मन ल सुरक्षित वापस लाए बर अउ पुलिस के जवान मन ल भेजे गे हे अउ संवेदनशील इलाका म मुस्तैदी घलो बढ़ा दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Raipur समेत पूरा प्रदेश भर म अलग-अलग केंद्र म आज लोक सेवा आयोग यानी पीएससी के परीक्षा होइस। एमा तकरीबन 1.5 लाख लइका मन शामिल होइन। राज्य सेवा के प्रारंभिक परीक्षा म आज शहर के अलावा कतकोन दूसर-दूसर केंद्र म पीएससी के परीक्षा के उम्मीदवार मन परीक्षा म शामिल होइन। दो पाली म होय परीक्षा में ये अभ्यर्थी मन छत्तीसगढ़ के सामान्य ज्ञान के संगे संग अपन विषय के परीक्षा घलो दीन। पीएससी के संस्था डहार ले बताए गे हे कि 1,82,000 अभ्यर्थी मन आवेदन करे रहिन हे, जेमा ले करीब 1.5 लाख ले ज्यादा उम्मीदवार मन आज के परीक्षा में शामिल होइन हे। एखर बर पूरा प्रदेश म 18 परीक्षा केंद्र बनाए गे रहिस हे। एमा डिप्टी कलेक्टर, डीएसपी, तहसीलदार अउ कतकोन पद बर भर्ती करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ साहित्य अकादमी द्वारा रायपुर म घृणा के प्रति प्रेम विषय म संगोष्ठी के आयोजन करे गिस। एमा साहित्यकार मन समाज म आपसी प्रेम बढ़ाए बर प्रयास करे के बात कहिन। छत्तीसगढ़ साहित्य अकादमी डहार ले पाछू 2 दिन म रायपुर म एक संगोष्ठी के आयोजन करे गिस। एमा प्रदेश के कवि अउ साहित्यकार मन घृणा ला खत्म करे बर प्रेम के जरूरत बताइन। ए बेरा म छत्तीसगढ़ के कवि रजत कृष्ण, नंद कुमार कंसारी, निधीश त्यागी, संजय श्याम अउ राजकुमार सोनी के संगे संग ईश्वर सिंह दोस्त के अलावा दूसर कवि अउ साहित्यकार मन अपन विचार रखिन अउ कविता पाठ करिन। ए आयोजन के विषय म कवि अउ पत्रकार राजकुमार सोनी ह बताइन कि समाज म प्रेम अउ भाईचारा ला राखे बर अइसन कार्यक्रम होवत रहना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार लेके मिलबो, तब तक मोला दो बिदा। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue गोठकार, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।